ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री ह किहिन हे कि देश ह पात्र वयस्क जनसंख्या के 80 प्रतिशत लोगन ला कोविड के टीका लगा के ऐतिहासिक उपलब्धि हासिल करे हे। प्रदेश म कोरोना संक्रमण के मामला म सरलग कमी आवत हे। अभी पॉजिटिविटी दर ह 1.33 प्रतिशत म आगे हवय। अउ प्रदेश के कृषि मंत्री ह अपेक्स बैंक ला सोसाइटी मन म रासायनिक उर्वरक के भंडारण सुनिश्चित करे के दीन निर्देश। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया ह किहिन कि देश ह पात्र वयस्क जनसंख्या के 80 प्रतिशत लोगन ला कोविड के टीका लगा के ऐतिहासिक उपलब्धि हासिल करे हे। ओमन किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म सबका प्रयास के सिद्धांत के संगे संग भारत ह शत प्रतिशत टीकाकरण के लक्ष्य ला हासिल करे बर तेजी ले आगू बाढ़त हे। केंद्र सरकार राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन ला लागू प्रतिबंध ला हटाए के सलाह पहिलीच ले दे दे हे, काबर कि देश म कोविड के स्थिति म पहिली ले काफी सुधार हे। प्रदेश म कोरोना संक्रमण के मामला म सरलग कमी आवत हे। अभी प्रदेश के पॉजिटिविटी दर ह 1.33 प्रतिशत म आगे हवय। काली प्रदेश म होए 29,000 ले जादा सैंपल के जांच म 392 लोगन कोरोना संक्रमित पाए गिन। ए बखत 3,856 मरीज मन के इलाज प्रदेश के आने-आने अस्पताल या होम आइसोलेशन म चलत हे। इही बीच प्रदेश म कोरोना ले बांचे बर टीकाकरण अभियान घलो जोर-शोर ले चलत हे। प्रदेश म अभी तक 3 करोड़ 73 लाख 74 हजार ले जादा टीका लगाए गे हवय। एमा 2 करोड़ 7 लाख 78 हजार ले जादा लोगन ला टीका के पहिली खुराक अउ 1 करोड़ 62 लाख 46 हजार ले जादा लोगन ला दूनों खुराक दे गे हवय। उहें, 3 लाख 49 हजार ले जादा लोगन ला बूस्टर डोज दे गे हवय। कृषि मंत्री रविंद्र चौबे ह अपेक्स बैंक ला उर्वरक अग्रिम उठाव योजना म सोसाइटी मन म रासायनिक उर्वरक के भंडारण तेजी ले सुनिश्चित करे के निर्देश दीन हे। उर्वरक अग्रिम उठाव योजना के तारीख 1 फरवरी ले 31 मई तक निर्धारित हे। एमा मार्कफेड के संग्रहण केंद्र म मिलने वाला रासायनिक उर्वरक के उठाव करइया किसान अउ समिति मन ऊपर ब्याज के राशि नइ ले जाही। मार्कफेड के महाप्रबंधक ह बताइन कि संग्रहण केंद्र म आने-आने प्रकार के 19,000 मीट्रिक टन ले जादा रासायनिक उर्वरक हावय। मार्कफेड डहार ले चालू रबी सीजन म अभी तक 31,000 मीट्रिक टन ले जादा यूरिया सोसाइटी मन ला दे गे हावय। प्रदेश म छत्तीसगढ़ विद्युत शुल्क नियम म हर एक फैक्ट्री डहार ले प्रारूप H अउ J के वार्षिक विवरण प्रस्तुत करे के बाध्यता ला खत्म करे जाही। काली मुख्यमंत्री भूपेश बघेल के अगुवई म राखे गे राज्य मंत्रिमंडल के बैठका म ये फैसला ले गीस। ये दूनों प्रारूप समाप्त करे ले अउ नियम के सरलीकरण ले विद्युत शुल्क के वसूली म कोनो प्रभाव नइ पड़य। संगे संग फैक्ट्री मन बर वार्षिक विद्युत विवरण जमा करे के प्रक्रिया सरल हो जाही। एखर ले अनुपालन भार म कमी आही अउ बिजली ले जुड़े जानकारी प्रभावित नइ होही। मंत्रिपरिषद के बैठका म कृषि अउ ओखर ले जुड़े विभाग मन बर वस्तु के दर के निर्धारण बर बीज विकास निगम ला अधिकृत करे के घलो फैसला ले गे हवय, जेखर ले राज्य के किसान मन ला अब आसानी ले बेरा म जरूरी कृषि संबंधी सामान मिल सकही। देश के जाने माने इंजीनियरिंग संस्थान आईआईटी बॉम्बे डहार ले छत्तीसगढ़ के रायगढ़ जिला म चलत आने-आने आजीविका ले जुड़े गतिविधि मन ला बेहतर बनाए बर तकनीकी सहयोग दे जाही। एखर ले उत्पाद म गुणवत्ता के संग लागत कम करके ओला जादा फायदा वाले बनाए जा सकही। संगे संग एखर ले जुड़े माईलोगिन मन ला तकनीकी अउ व्यावसायिक प्रशिक्षण घलो दे जाही। आईआईटी बॉम्बे के Centre for Technology Alternatives for Rural Areas के प्रोफेसर बाकुल राव के अगुवई म तीन झन सदस्य वाले टीम ह ए बखत रायगढ़ जिला के दौरा म हावय। ये टीम गौठान अउ गंवई इलाका म माईलोगिन मन के काम अउ स्थानीय परंपरागत उत्पाद ला तैयार करे जाय के तरीका के अध्ययन करत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। स्कूल मन म आपदा प्रबंधन बर संभावित दुर्घटना मन ला रोके बर बिना समय गंवाए तुरते प्राथमिक उपचार के व्यवस्था अउ बचाव के उपाय के जानकारी होना जरूरी हे। शाला सुरक्षा अउ व्यक्तिगत सुरक्षा विषय ऊपर शिक्षा महाविद्यालय रायपुर म 5 दिन के प्रशिक्षण कार्यक्रम कराए गीस। एमा आपदा प्रबंधन अउ व्यक्तिगत सुरक्षा ले जुड़े आने-आने विषय ला मॉक ड्रिल के माध्यम ले बताए गीस। उहें, संभावित दुर्घटना ला रोके बर बिना समय गंवाए तुरते इलाज करे के तरीका बताए गीस। ए दौरान गैस सिलेंडर फटे म, आगी लगे म, बाल शोषण अउ शारीरिक शोषण के विषय म जानकारी दे गीस। ए प्रशिक्षण म राज्य के सबो जिला ले 125 प्रतिभागी मन ला शामिल होवाए गीस। राजनांदगांव जिला के माओवाद प्रभावित बेलगांव, रजकट्टा, सीतागांव अउ चंवर गांव म सामुदायिक पुलिसिंग अउ नशा उन्मूलन कार्यक्रम निजात के आयोजन करे गीस। पुलिस अउ आईटीबीपी डहार ले राखे गे ए कार्यक्रम म स्कूली लइका अउ ग्रामीण मन ला नशा के दुष्परिणाम अउ साइबर ठगी ले बांचे के उपाय के बारे म जानकारी दे गीस। एखरे संग महिला सुरक्षा संबंधी ऐप अभिव्यक्ति, पॉक्सो एक्ट अउ यातायात नियम बर घलो स्कूली लइका अउ ग्रामीण मन ला जागरूक करे गीस। आजादी के अमृत महोत्सव म प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर डहार ले छत्तीसगढ़ म स्वतंत्रता संग्राम ले जुड़े प्रमुख घटना अउ इहां के सेनानी मन ले जुड़े विशेष कार्यक्रम के श्रृंखला प्रसारित करे जावत हे। इही श्रृंखला म स्वतंत्रता संग्राम के दौरान 1857 ले 1920 के कालखंड के दौरान छत्तीसगढ़ म होए प्रमुख आंदोलन अउ स्वतंत्रता सेनानी मन के बारे म आकाशवाणी समाचार ह वरिष्ठ इतिहासकार आचार्य रमेंद्रनाथ मिश्र ले गोठबात करिन। ये विशेष वार्ता के पहिली अंक के प्रसारण समसामयिक विषय ऊपर आधारित कार्यक्रम बातों बातों में म आकाशवाणी केंद्र रायपुर डहार ले काली इतवार के बिहनिया 9 बज के 30 मिनट ले करे जाही, जेला छत्तीसगढ़ के सबो आकाशवाणी केंद्र मन ह एके संघरा रिले करही। सुनइया मन ल बता दन कि आकाशवाणी समाचार डहार ले काली संझा 6 बज के 30 मिनट ले 6 बज के 35 मिनट तक जिला के चिट्ठी कार्यक्रम के प्रसारण करे जाही। ये कार्यक्रम आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले प्रसारित होही, जेला सबो केंद्र मन ह रिले करही। ए बखत के अंक म धमतरी जिला के गतिविधि के बारे म जानकारी दे जाही। अब थोरकुन समाचार सार म। राजनांदगांव जिला के कोतवाली पुलिस ह लोगन ले लाखों रुपया के धोखाधड़ी करे के मामला म चिटफंड कंपनी के एक संचालक ला राजस्थान के प्रतापगढ़ जिला के जेल ले गिरफ्तार करे हे। जांजगीर चांपा जिला के अकलतरा म विकासखंड कार्यालय के तीर हाईवा के चपेट म आए ले एक झन मनखे के मौत होगे। घटना के बाद गुस्साए लोगन मन रद्दा म चक्का जाम कर दिन। समझाइश के बाद ग्रामीण मन शांत होइन। प्रवर्तन निदेशालय, ईडी ह माओवादी फंडिंग के मामला म धन शोधन निवारण अधिनियम के अंतर्गत अश्विनी वर्मा अउ ओखर भाई के नाव म राजनांदगांव के एक ठन अचल संपत्ति ला कुर्की के अस्थायी आदेश जारी करे हे। अउ रायपुर पुलिस ह तिल्दा के रिटायर शिक्षक ले धोखाधड़ी के मामला म निजी बैंक के एक झन महिला कर्मचारी ला पुणे ले गिरफ्तार करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री ह किहिन कि देश ह पात्र वयस्क जनसंख्या के 80 प्रतिशत लोगन ल कोविड के टीका लगा के ऐतिहासिक उपलब्धि हासिल करे हे। प्रदेश म कोरोना संक्रमण के मामला म सरलग कमी आवत हे। अभी पॉजिटिविटी दर ह 1.33 प्रतिशत म आगे हावय। अउ प्रदेश के कृषि मंत्री ह अपेक्स बैंक ल सोसाइटी मन म रासायनिक उर्वरक के भंडारण सुनिश्चित करे के निर्देश दीन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।